ओडिशारे पूरा विपद पड़ी। कौन विपद पड़ी चलो टिके सुनिया। मन सागर माने पूरा वर्षे खंडे चलीला माइक वाला खाली लगे ताको जीवन पळेला ता पछर कारण कोन एई नारी भाई से झियोटा जदी तुम निज भौणी हेतांता ताहाले भी कोन तुम जिंस कहितांतो कि ताको स्वामी स्त्री भीतर आमे जानिनु से मैटर सहित हमर किछि नाही सी ताकर कोन हेते कोन नाही आमे जानिनु किंतु आमे चाहूछु हम गुलुआ भाई पूरा सुरक्षित रुहंतु ताकू पूरा सुरक्षित रखा जाऊ आम ओडिया इंडस्ट्री बंती जाऊ जिंस इमेजिन करो मु एबे सेलिब्रिटी हो गेली और रास्ता गला बेलको मु गोटे झियोटा को मिसबिहेव कली तासे तो बहुत किछि खराब काम कर देली से जिंस को नै कि मो ऊपर एक्शन नेला मीडिया वाला को डाकला मो नारे केस देला मु आसिक मीडिया आगे कहबी मो जीवन प्रति विपद अछि मु मरि जीवी एटा कर देबी सेटा कर देबी ताले को पुलिस मते छाड़ देबो जस्ट बिकॉज़ ऑफ मु गोटे सेलिब्रिटी बोली।